केमिस्ट्री क्लास नाउ बाब चौथों कीमियाई बॉन्डिंग सबक 17 हिस्सो पहिरियों लॉन्ग क्वेश्चंस आवां केमिस्ट्री जो उस्ताद नजीउल्लाह चन्ना आवां खे सिंध ऑनलाइन स्कूल में भलीकार असांजे अॼोके लेक्चर जो मौज़ू आहे सेक्शन सी लॉन्ग क्वेश्चंस हिन सेक्शन सी डिटेल्ड क्वेश्चंस में असीं पहिरियों हिस्सो जेको आहे सवाल नंबर 4 ताईं उहो हल कंदासीं। सवाल नंबर पहिरियों आहे डिफाइन आयोनिक बॉन्ड खे बयान कयो। डिस्कस द फॉर्मेशन ऑफ सोडियम क्लोराइड ऐं लूण जो ठहण जेको आहे उहो बहस में आणियो। An ionic bond is a bond between two oppositely charged chemical species. ॿिन चार्ज्ड कीमियाई जिन्सुनि जे विच वारे बांड खे आयोनिक बांड चइबो आहे। Which can be singular atoms or group of atoms. इहे जेके चार्ज जिन्सूं आहिनि उहे हिकु एटम बि थी सघे थो या एटमनि जो हिकिड़ो ग्रुप बि थी सघे थो। Of the two charged species, one is positively charged and is called cation. इन्हनि ॿिन्ही चार्ज्ड स्पीशीज़ में हिकिड़ी वाधू चार्ज वारी आयन हूंदी आहे जंहिंखे केटायन सॾिबो, while the other is negatively charged and is called an anion. ऐं ॿी वरी काटू चार्ज वारी आयन हूंदी आहे जंहिंखे एनायन असां सॾींदा आहियूं। The loss of a valence electron from a neutral chemical species produces a cation. हिकिड़े न्यूट्रल कीमियाई जिन्स मां जॾहिं इलेक्ट्रॉन खसियो वेंदो आहे त केटायन ठहंदी आहे। and the gain of a valence electron by a neutral chemical species produces anion. ऐं वरी जॾहिं हिकिड़ो न्यूट्रल केमिकल स्पीशी इलेक्ट्रॉन हासिल कंदी आहे त पोइ उनखे असीं एनायन सॾियूं था। इलेक्ट्रोस्टैटिक फोर्स होल्ड्स द अपोजिटली चार्ज स्पीशीज़ टुगेदर। हाणे ॿ जॾहिं हिकिड़ी वाधू चार्ज वारी आयन थी वई ॿी काटू चार्ज वारी आयन थी वई त हिकिड़ियूं कशिश वारियूं कुवतूं इलेक्ट्रोस्टैटिक फोर्स पैदा थींदियूं आहिनि जेके उन्हनि ॿिन्ही खे पाण में मिलाईंदियूं। मिसाल जे तौर ते सोडियम क्लोराइड। हाणे ही न्यूट्रल स्पीशी आहे ही बि न्यूट्रल स्पीशी आहे। हिन जो वैलेंस इलेक्ट्रॉन वियो त हे थी वियो पाण पॉजिटिव चार्ज वारो जंहिंखे असीं केटायन सॾियूं था। हिन इहो इलेक्ट्रॉन वरितो त इहो थी वियो काटू चार्ज वारो जंहिंखे एनायन सॾियूं था। हाणे हे वाधू थी वियो हे काटू त हिननि जे विच में इहे इलेक्ट्रोस्टैटिक जेके फोर्सिस आहिनि उहे पैदा थींदियूं उहे हिननि ॿिन्ही खे गॾु कंदियूं मिलाईंदियूं। इन फोर्स खे असीं सॾींदा आहियूं आयोनिक बॉन्ड। सवाल जो ॿियो हिसो हुयो त डिस्कस द फॉर्मेशन ऑफ सोडियम क्लोराइड त उन में नंबर पहिरियों ही मुशाहिदो आहे त एन आयोनिक बॉन्ड इज सीन बिटवीन सोडियम क्लोराइड। सोडियम क्लोराइड जे विच में जेका कशिश आहे उहा आयोनिक बॉन्ड वारी आहे। A neutral sodium atom is likely to achieve an octet in its outermost shell by losing its one electron, valence electron. So sodium donates an electron to chlorine and acquires a positive charge. सोडियम जो जेको न्यूट्रल एटम आहे उहो हूंदो आहे 11 नंबर ते। हाणे उन जे पहिरें शेल में हूंदा 2 इलेक्ट्रॉन, ॿिए में हूंदसि 8, आख़िरी में हूंदसि हिकु इलेक्ट्रॉन विञाए करे हू पंहिंजो ऑक्टेट पूरो कंदो आहे ऐं उहो हिकु विञायल इलेक्ट्रॉन मिलंदो आहे वञी करे क्लोरीन खे त सोडियम पाण थी वेंदी आहे वाधू चार्ज वारी। नंबर 3 पॉइंट क्लोरीन विल गेट एन इलेक्ट्रॉन अ नेगेटिवली चार्ज पार्टिकल फ्रॉम सोडियम इन ऑर्डर टू अक्वायर अ स्टेबल ऑक्टेट। क्लोरीन वरी छा कंदी हुन जो विञायल इलेक्ट्रॉन हासिल कंदी ऐं पंहिंजो ऑक्टेट जेको आहे उहो पूरो कंदी। क्लोरीन वटि 7 हुया ही इलेक्ट्रॉन हिन खां वरितई त हिन जो ऑक्टेट पूरो थी वियो 8। जीअं ई इहो वरितईंसि त जेका क्लोरीन आहे उहा पाण बि नेगेटिवली चार्ज वारो आयन थी वई। सोडियम बिकम्स sodium cation and chlorine becomes chloride anion. सोडियम जेको आहे वाधू चार्ज वारो थी वियो ऐं क्लोरीन काटू चार्ज वारो आयन थी वियो। नंबर 5 these two ions are held together by electrostatic force of attraction. हाणे हे ॿई जेके आयन आहिनि उहे इलेक्ट्रोस्टैटिक फोर्स जेको कशिश जो हिकिड़ो ज़ोर आहे उन जे ज़रिए पाण में इहे मिली वञनि था। सवाल नंबर ॿियो आहे एक्सप्लेन एलिमेंट अटेन स्टेबिलिटी। अंसर मुस्तहकिम कीअं थींदो आहे इन जी वज़ाहत कयो।
Atoms tend to attain stability when the outermost shell has 8 electrons, octet rule, or 2 electrons, duplet rule. Atom जेके आहिनि उहे पंहिंजो बिको 2 इलेक्ट्रॉन डुप्लेट रूल या 8 इलेक्ट्रॉन ऑक्टेट रूल ते हली करे पंहिंजी स्टेबिलिटी हासिल कंदा आहिनि। एटम पंहिंजे ॿाहिरें आउटर मोस्ट शेल में या त 8 इलेक्ट्रॉन रखंदो जेकॾहिं ॿियों हुन वटि शेल आहे या टियों आहे या चौथों आहे, या वरी पंहिंजे पहिरें शेल में डुप्लेट बिको पूरो कंदो त हू मुस्तहकम थींदो। फॉर एग्जाम्पल दी नोबल गैस कॉन्फ़िगरेशन इहा डुप्लेट रूल ऐं 8 इलेक्ट्रॉन वारी जेका ऑक्टेट रूल वारी ये टेंडेंसी आहे एटमनि में उहा नोबल गैस कॉन्फ़िगरेशन हासिल करण वारी आहे। Atoms try to share, lose or gain electrons to attain this configuration. हाणे एटम नोबल गैस जहिड़ा थियण जे लाइ या त उहे इलेक्ट्रॉन शेयर कंदा आहिनि या इलेक्ट्रॉन लूज़ कंदा आहिनि या वरी इलेक्ट्रॉन हासिल कंदा आहिनि। मिसाल जे तौर ते सोडियम आहे, सोडियम खे ॾिसो त नियान जहिड़ी इहो असांजो सोडियम जेको आहे उहो इलेक्ट्रॉनिक कॉन्फ़िगरेशन हासिल कंदो आहे। नियान जी निशानी आहे Ne, हिते लिखियलु आहे Na, सो असां हिते Ne हिन जी जेका निशानी आहे उहा लिखी छॾियूं था। नियान जी इलेक्ट्रॉनिक कॉन्फ़िगरेशन ॾिसो त उहा आहे पहिरें शेल में 2 ॿिए में 8, सोडियम वटि आहिनि पहिरें में 2 ॿिए में 8, आख़िरी में हिकिड़ो। हाणे हीउ पंहिंजो हीउ इलेक्ट्रॉन लूज़ कंदो त सोडियम वटि हाणे घणो थी वियो, पहिरें में 2 ॿिए में 8, नियान जहिड़ो थी वियो। क्लोरीन खे वरी पहिरें में 2 आहिनि, ॿिए में 8, टे में 7 अथसि त इहो आर्गान जहिड़ो थियणु चाहींदो जंहिंखे पहिरें में 2 आहिनि, ॿिए शेल में 8 इलेक्ट्रॉन अथसि, टे में 8 अथसि। त क्लोरीन हिन खां जॾहिं इलेक्ट्रॉन वरितो त उन वटि हीउ ऑक्टेट ॿाहिरियों पूरो थी वियो। इहो क्लोरीन आयन जेको आहे आर्गान गैस जहिड़ो थी वियो। हीउ ॿई नोबल गैसूं आहिनि। हाणे सोडियम ॾिसो इलेक्ट्रॉन विञाए नियान जहिड़ी थी वई, क्लोरीन हिकिड़ो इलेक्ट्रॉन वठी आर्गान जहिड़ी थी वई। ईअं एटम जेके आहिनि उहे स्टेबिलिटी हासिल कंदा आहिनि। सवाल नंबर 3 आहे डिस्क्राइब द फॉर्मेशन ऑफ अ कोवेलेंट बॉन्ड बिटवीन टू नॉन मेटालिक एटम्स। ॿिनि गैर धातु एटमनि जे विच में कोवेलेंट बॉन्ड जी फॉर्मेशन बयान कयो। एक्सप्लेन सिंगल, डबल एंड ट्रिपल कोवेलेंट बॉन्ड विद एग्जांपल्स। सिंगल कोवेलेंट बॉन्ड, डबल कोवेलेंट बॉन्ड ऐं ट्रिपल कोवेलेंट बॉन्ड मिसालनि ज़रिए सम्झायो। A covalent bond is formed by the equal sharing of electrons from both participating atoms. उहे participating atom हूंदा आहिनि नॉन मेटल। कोवेलेंट बॉन्ड ॿिनि गैर धातु एटमनि जे तरफ़ां बराबर इलेक्ट्रॉन शेयर करण जे बुनियाद ते ठहंदो आहे। The pair of electrons participating in this type of bonding is called a shared pair or bonding pair. हिन क़िस्म जी बॉन्डिंग में जेको इलेक्ट्रॉनिक जोड़ो पार्टिसिपेट कंदो आहे उनखे शेयर्ड पेयर सॾिबो आहे या बॉन्डिंग पेयर सॾिबो आहे। कोवेलेंट बॉन्ड्स आर आल्सो कॉल्ड मॉलिक्यूलर बॉन्ड्स। कोवेलेंट बॉन्ड्स खे असां मॉलिक्यूलर बॉन्ड्स पिणु चवंदा आहियूं। मिसाल जे तौर ते हीउ हाइड्रोजन जो एटम आहे, हिन हिकिड़ो इलेक्ट्रॉन ॾिनो त हेॾां हीउ हाइड्रोजन जो ॿियो एटम आहे, उहो बि हिकु इलेक्ट्रॉन ॾींदो, ॿिन्ही जी इक्वल शेयरिंग थी वई। हिन वरी असां जेको हीउ तव्हांजो इलेक्ट्रॉन आहे जेके पार्टिसिपेट कनि था बॉन्डिंग में, इन खे असां चवंदा शेयर्ड पेयर ऑफ इलेक्ट्रॉन। सिंगल बॉन्ड तॾहिं ठहंदो आहे जॾहिं ॿई एटम हिकु हिकु इलेक्ट्रॉन शेयर कनि। मिसाल जे तौर ते ए ऐं बी, हिन बि हिकु इलेक्ट्रॉन शेयर कयो, हिन बि हिकु, त इहो सिंगल कोवेलेंट बॉन्ड ठहंदो। ॿिन्ही एटमनि जे विच में हिकिड़ी नंढी लीक टुकर ठाहींदा आहियूं। वरी डबल कोवेलेंट बॉन्ड तॾहिं ठहंदो जॾहिं हीउ बि 2 इलेक्ट्रॉन ॾे, हीउ बि 2 इलेक्ट्रॉन ॾे। हाणे हिन जे विच में बि हिकु नंढी लीक टुकर ॾींदासीं, हिन जे विच में बि नंढी लीक टुकर ॾींदासीं, त उहो डबल कोवेलेंट बॉन्ड खे ज़ाहिर कंदो। वरी ट्रिपल कोवेलेंट बॉन्ड तॾहिं ठहंदो आहे जॾहिं त हेॾां वारो एटम बि 3 इलेक्ट्रॉन ॾे, हेॾां वारो बि 3 इलेक्ट्रॉन ॾे, त हिन खे नंढी लीक सां, हिन खे नंढी लीक सां, हिन खे नंढी लीक सां 3 लीकूं ज़ाहिर कंदासीं, त ट्रिपल कोवेलेंट बॉन्ड खे असां इन तरीक़े सां ज़ाहिर कंदा आहियूं। नंबर 4 सवाल आहे हाउ आर इलेक्ट्रॉन्स अरेंज्ड इन मॉलिक्यूलर कंपाउंड। मॉलिक्यूलर मुरकबनि में इलेक्ट्रॉननि जी तरतीब कीअं हूंदी आहे। ड्रॉ इलेक्ट्रॉन डॉट एंड क्रॉस स्ट्रक्चर्स फॉर द फॉलोइंग एटम्स। हेठियनि एटमनि जे लाइ तव्हां इलेक्ट्रॉननि खे क्रॉस ऐं डॉट वारी स्ट्रक्चर में ज़ाहिर कयो। H2O ॾिसो त हाणे H जो असां इलेक्ट्रॉन ज़ाहिर कयो आहे क्रॉस जे निशान सां, हिन H जो बि ही क्रॉस वारो इलेक्ट्रॉन आहे। ऑक्सीजन जा इलेक्ट्रॉन आहिनि डॉट में, हे ऑक्सीजन जा वैलेंस इलेक्ट्रॉन आहिनि 2, 4,
5 6 ये हाइड्रोजन जो हिकिड़ो ये हाइड्रोजन जो हिकिड़ो इन तरीक़े सां असां वरी नाइट्रोजन खे ज़ाहिर कयूं त नाइट्रोजन जा हिन जा जेके इलेक्ट्रॉन आहिनि उहे क्रॉस में आहिनि हिन जा वरी डॉट में आहिनि हाणे नाइट्रोजन जा 1 2 3 4 5 इलेक्ट्रॉन थी विया हिन नाइट्रोजन जा वरी 1 2 3 4 5 थी विया इहे वैलेंस इलेक्ट्रॉन हिन जा बि आहिनि हीअ बि 3 इलेक्ट्रॉन शेयर करे थी हीअ बि नाइट्रोजन 3 इलेक्ट्रॉन शेयर करे थी ॿिन्ही जे विच में ट्रिपल कोवेलेंट बॉन्ड ठहंदो CH4 कार्बन जा जेके एटम आहिनि उहे असां डॉट में ज़ाहिर कया आहिनि 2 3 4 इहे कार्बन जा एटम इलेक्ट्रॉन आहिनि ऐं हाइड्रोजन जो जेको इलेक्ट्रॉन आहे उहो असां क्रॉस जी सूरत में ज़ाहिर कयो आहे हाणे हिन कार्बन जो हिकिड़ो इलेक्ट्रॉन हिन खे हिन जो ही ॿियो इलेक्ट्रॉन हिन खे टियों इलेक्ट्रॉन हिन हाइड्रोजन सां चोथों इलेक्ट्रॉन हिन हाइड्रोजन सां बॉन्डेड आहे हुननि बि पंहिंजो हिकु हिकु इलेक्ट्रॉन हिन सां शेयर कयो आहे सिंगल कोवेलेंट बॉन्ड ही चारई हाइड्रोजन कार्बन सां ठाहींदियूं ॿियो आहे C2H2 हाणे कार्बन ऐं कार्बन जा इलेक्ट्रॉन असां क्रॉस सां ठाहिया आहिनि कार्बन जा इलेक्ट्रॉन ॻणियो हिन जा त 1 2 3 ही 4 वरी हिन जा ॻणींदासीं त 1 2 3 ही 4 कार्बन पाण में जेके हिननि पंहिंजा इलेक्ट्रॉन बॉन्डेड कया आहिनि उहे आहिनि टोटल 6 यानी 3 इलेक्ट्रॉन हिन जा 3 हिन जा त ट्रिपल कोवेलेंट बॉन्ड ठहंदो कार्बन जो ऐं हाइड्रोजन जो हिन कार्बन सां सिंगल कोवेलेंट बॉन्ड हिन हाइड्रोजन जो हिन कार्बन सां सिंगल कोवेलेंट बॉन्ड ठहंदो क्लोरीन मॉलिक्यूल में असां ॾिसूं था हिन क्लोरीन जा असां डॉट में ठाहिया आहिनि हिन क्लोरीन जा क्रॉस में ठाहिया आहिनि ही 2 4 6 7 इलेक्ट्रॉन हिन जा आहिनि 2 4 6 7 इलेक्ट्रॉन हिन क्लोरीन जा आहिनि ऑक्टेट पूरे करण जे लाइ हिन क्लोरीन पंहिंजो हिकु इलेक्ट्रॉन शेयर कयो हिन क्लोरीन बि हिकु इलेक्ट्रॉन शेयर कयो सिंगल कोवेलेंट बॉन्ड ठाहे पाण में ॻंढिजी वियूं हाणे 2 4 6 8 इलेक्ट्रॉन हिन जो ऑक्टेट पूरो ईअं ई वरी हिन जो ऑक्टेट 2 4 6 8 ही 2 इलेक्ट्रॉन हिन ॾे बि काउंट थींदा हिन ॾे बि थींदा ॿिन्ही जो ऑक्टेट पूरो थी वियो H2 हाइड्रोजन हिन जो ही इलेक्ट्रॉन आहे ऐं हिन हाइड्रोजन जो ही क्रॉस वारो इलेक्ट्रॉन आहे सिंगल कोवेलेंट बॉन्ड ठहंदो ॿिन्ही में ही 2 इलेक्ट्रॉन हिन जा बि हूंदा हिन जा बि हूंदा इहो डुप्लेट वारो रूल हिते पूरो थियो ऐं ॿई जेके आहिनि एटम उहे स्टेबल पिणु हूंदा असांजो अॼोको लेक्चर हिते पहिरियों जेको सेक्शन C जो हिसो आहे डिटेल्ड क्वेश्चन्स जो उहो पूरो थियो ॿिए हिसे में असां वरी सवाल 5 खां अॻिते वधंदासीं